दशकं 13 श्लोकास् 9 and 8. त्वचि छन्दो रोम स्वपि कुशगणश्चक्षुषि शागचावतु क्षुषि गणश्चक्षुषि घृतं चतुर्होता रोङ्घ्रौ सृगपि वदने चोदरयिडा त्वचिच्छन्दो रोमा स्वपि कुशगणश्चक्षुषि घृतं चतुर्होता रोङ्घ्रौ सृगपि वदने चोदरयिडा. ಒತ್ತಕ್ಷರಗಳು ಭಾಳ ಇದ್ದಾವೆ, ಸ್ವಲ್ಪ ನಿಧಾನವಾಗಿ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳೋಣ. ಗ್ರಹ ಜಿಹ್ವಾಯಾಂತೆ ಪರಪುರುಷ ಕರ್ಣೇ ಚ ಚಮಸಾಹ ವಿಭೋ ಸೋಮೋ ವೀರ್ಯಂ ವರದಗಲ ದೇಶೇಪ್ಯುಪಸದಃ ग्रह जिह्वायां ते परपुरुषकर्णे च चमसाः विभो सोमा वीर्यं वरदगलदेशेप्युपसदः त्वचिच्छन्दो रोमा स्वपि कुशगणश्चक्षुषि घृतं चतुर्होता रोङ्घ्रौ सृगपि वदने चोदरयिडा. ग्रह जिह्वायां ते परपुरुषकर्णे च चमसाः विभो सोमो वीर्यं वरदगलदेशेप्युपसदः. मुनीन्द्रै देगरावत्तु ऐकार मुनीन्द्रै रित्यादि स्तवन मुकरैर् मोदित मनाः स्तवनमुकरैर् मोदित मनाः महीयस्या मूर्त्या विमलतर कीर्त्या च विलसन्. मुनीन्द्रैरित्यादि स्तवनमुकरैर्मोदितमनाः महीयस्या मूर्त्या विमलतरकीर्त्या च विलसन्. स्वधिष्ण्यं शागे नावत्तु यावत्तु स्वधिष्ण्यं संप्राप्तः सुखरसविहारी मधुरिपो निरुन्ध्यारोगं मे सकलमपि वातालयपते. निरुन्ध्या रोगं मे सकलमपि वातालयपते. स्वधिष्ण्यं संप्राप्तः सुखरसविहारी मधुरिपो निरुन्ध्यारोगं मे सकलमपि वातालयपते. मुनीन्द्रैरित्यादि स्तवनमुखरैर्मोदितमनाः महीयस्या मूर्त्या विमलतरकीर्त्या च विलसन्. स्वधिष्ण्यं संप्राप्तः सुखरसविहारी मधुरिपो निरुन्ध्यारोगं मे सकलमपि वातालयपते. त्वचिच्छन्दो रोमा स्वपि कुशगणश्चक्षुषि घृतं चतुर्होता रोङ्घ्रौ सृगपि वदने चोदरयिडा. ग्रह जिह्वायां ते परपुरुषकर्णे च चमसाः विभो सोमो वीर्यं वरदगलदेशेप्युपसदः. मुनीन्द्रैरित्यादि स्तवनमुखरैर्मोदितमनाः महीयस्या मूर्त्या विमलतरकीर्त्या च विलसन्. स्वधिष्ण्यं संप्राप्तः सुकरसविहारी मधुरिपो
निरुन्ध्यारोगं मे सकलमपि वातालयपते।